कैसे पहुंचा? बोलो छत्तीसगढ़ महतारी की। आज पूरा छत्तीसगढ़ में हसदेव जंगल ला काटे हे, तेकर विरोध में पूरा छत्तीसगढ़िया मन, छत्तीसगढ़िया क्रांति सेना पूरा जिला में भूपेश बघेल राज्य सरकार के, नरेंद्र मोदी केंद्र सरकार के पुतला बार के ये तो विरोध प्रदर्शन करे हन। और अगर सरकार ह नहीं चेतही तो ये उग्र आंदोलन करे जाही। और ऐसे ना हो कि जंगल में जाके वो कटैया मन ला ही काटे के नौबत ना आए, सरकार चेत जाए। राज्य सरकार के कांग्रेस सरकार, केंद्र के भाजपा सरकार, दोनों मन अडानी ले दलाली खा के ये जंगल ला बेचे के बूता करत हे। अगर कोयला चाहिए तो कोयला अउ दूसर प्रदेश से ले जाए, छत्तीसगढ़ से कोयला हमन नहीं ले जान देवन। हमर छत्तीसगढ़ के रक्षा करे बर हमर संगठन अउ पूरा छत्तीसगढ़िया समाज आगू आवत हे। हसदेव काटना ला बंद करे सरकार ह, ये चेतावनी छत्तीसगढ़िया क्रांति सेना के अउ पूरा छत्तीसगढ़िया समाज के। जोहार छत्तीसगढ़। बोलो छत्तीसगढ़ महतारी। नाम नोट कर ले भाई, नोट कर भेज। छत्तीसगढ़। जाने।